जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन ह? उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत अच्छा से हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी यहाँ पर बहुत अच्छा से हन संगवारी हो। तो मैं अपन ब्लॉग ला आप मन के साथ जो है शेयर करे बर फिर से स्टार्ट कर दूँ संगवारी हो। तो चलो फिर मैं अपन ब्लॉग ला आगे आप मन के साथ कंटिन्यू करत हूँ। उम्मीद करत हूँ संगवारी हो आज के ब्लॉग हा आप मन ला जरूर से अच्छा लगही। और अपन ब्लॉग ला आगे जो है शेयर करने से पहले आप मन जम्मो संगवारी मन से रिक्वेस्ट है कि जो भी मोर चैनल में नया है संगवारी हो तो मोर चैनल ला जरूर से देखो लास्ट तक और जरूर से जो है लाइक, सब्सक्राइब और शेयर करते हुए जरूर से जाहू और अपन मया दुलार जरूर दू संगवारी हो। तो चलो फिर मोर साथ लास्ट तक बने रहा और एंजॉय जरूर करहू। और मोर कमेंट सेक्शन में जरूर बताहू कि आज के मोर ब्लॉग हा आप मन ला कैसे लगिस हे। देखो, देखो संगवारी हो, मैं बनावत हूँ गाजर के हलवा। ऑरेंज वाले गाजर है, ऑरेंज वाले गाजर ना संगवारी हो मोर बहुत पसंद है। एकर हलवा हा बहुत अच्छा लगथे और हल्का भी रहिथे, जल्दी कने ना हजम हो जाथे। अलग वाले गाजर के हलवा ना थोड़ा भारी लगथे मोला, तो लेकिन ऑरेंज वाले मोर बहुत अच्छा लगथे। तो देख सकथो, ए मेरन हलवा बनत हे। आधा किलो गाजर हवे संगवारी हो, और ओकर लिए आधा किलो दूध मैं ए मेरन उबाल के रख डरे हूँ। तो चलो संगवारी हो, एला अच्छे से भूंजबो, एमे घी डाल के अच्छे से भूंजत हूँ, ओकर बाद फिर मैं पूरा दूध ला एमे डाल देहूँ। तो चलो संगवारी हो, मोर साथ बने रहो कंटिन्यू मोर ब्लॉग में, और अपन मया दुलार जरूर से दू। संगवारी हो, इशिता के छुट्टी है, 2 दिन के एग्जाम चलत तेकर सेती, तो ये अभी मोर सामने में बैठे हवे, तो मैं एकर ब्लॉग बनावत हूँ संगवारी हो। और यह कुछ बनाए हवे, जेला आप मन के साथ जो है शेयर करना चाहत हे ना इशिता। तो चलो इशिता बताही का बनाए हे तेला, कैसे बनाए हे और का चीज से बनाए हे तेला, है ना? संगवारी, मैं बनाए हूँ अलमारी। संगवारी हो, मैं हा बनाए हूँ अलमारी। एदे, गुड़िया मन बर मैं एला खोल के दिखा। एकर लॉक है और इधर ड्रॉर। ये साड़ी टांगे के, कपड़ा टांगे के, इधर कुछ रख सकते हैं। इसका ड्रॉर है, एक दराजा, ड्रॉर है, ड्रॉर है। एक ड्रॉर है। अउ ये कपड़ा टांगे के साड़ी वाड़ी है, अउ एती कुछ रख सकथन। अब एला बंद करके दिखा। तो कैसे लगिस हे संगवारी हमर अलमारी हा, कमेंट में जरूर बताओ। ये तो अउ एती डिजाइन बनी है। तो संगवारी हो, ये अलमारी हा कैसे दिखत हे, मोला कमेंट में जरूर बताओ। अउ एती डिजाइन भी बनी है। तो संगवारी हो, कमेंट में बता दू, इशिता के जो अलमारी बनाए हे ना डॉल वाले, वो कैसे बने हे तेला, ये देख सकथो। छिपकली के नाना है, डायनासोर, डायनासोर। पैक्टोलस। तो संगवारी हो, अभी दोपहर के समय हरे, अभी मैं अपन लइका मन ला पढ़ावत हूँ संगवारी हो। तो जो भी संगवारी मन हमर ब्लॉग ला देखत आवत हो, तो मोला पता ही होही कि मोर लइका मन के एग्जाम चालू हो गए संगवारी हो, कल से, कल 21 तारीख से। तो पहली पेपर एकर मन के जो है हो चुके हे संगवारी हो। अब 2 दिन की छुट्टी है, आज अउ कल, परसों फिर से पेपर है एकर मन के। इशिता के इंग्लिश के पेपर है और हर्षू के जो है एसएसटी के पेपर है संगवारी हो। साइंस और एसएसटी के पेपर है ना, दो सब्जेक्ट के एक साथ पेपर है। तो मतलब दोनों झन जो है तैयारी करावत हूँ संगवारी हो, ब्लॉग तो खैर बनते रहिथे। तो 7 मार्च तक एकर मन के लास्ट पेपर है संगवारी हो, तो 7 मार्च तक आप मन ला मोर ब्लॉग में पढ़ाई लिखाई दिखही, क्योंकि एग्जाम के तैयारी कराना बहुत जरूरी है संगवारी हो लइका मन के। ब्लॉग तो खैर बनते रही, कुछ न कुछ बनाते रहूँ, ओकर बाद फिर वो अच्छा अच्छा ब्लॉग आप मन के साथ जो है शेयर करूँ संगवारी हो। फिलहाल 7 मार्च तक तो मैं खाली स्टडी वाले ही मोर ब्लॉग देखे मिलही आप मन ला, लइका मन ला पढ़ाए वाले ही। तो इशिता ल मैं लिख के दे दे हूँ संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। ये देख सकते हो, क्वेश्चन मन ला लिख के दे दे हूँ और अपन आंसर लिख के संगवारी हो। तो चलो मैं हा आगे आप मन के साथ कंटिन्यू करता हूँ ब्लॉग ला। तो मैं अपन लइका मन ला इसमें तैयारी करात हूँ संगवारी हो, क्वेश्चन मन लिख देता हूँ, तो ए मन हा जो है अपन आंसर लिखत रहिथे। तो चलो फिर मोर साथ कंटिन्यू बने रहा और अपन मया दुलार जरूर दू संगवारी हो। अब चलो फिर। तो देखो संगवारी हो, इशिता हा लिखत हे, आज मैं एला इंग्लिश बुक के पूरा दे दे हवं, तहन कल जो है ना एला मैं हा पूरा इंग्लिश ग्रामर के कराहूँ। त दोनों सब्जेक्ट के एक साथ नहीं हो सका संगवारी हो, तेकर सेती आज इंग्लिश बुक ला दे दे हवं और कल ग्रामर कराहूँ। तो अपन बताओ संगवारी हो, आप मन कैसे अपन लइका मन ला तैयारी करात हो, मैं ह ऐसने ही तैयारी करात हूँ। तो चलो फिर कंटिन्यू बने रहो हमर साथ। अरे बाबू ह कुछ कुछ बनावत हे, क्योंकि अपन तैयारी कर चुके हे और ट्यूशन जाही त अब एकर मैम ह एकर रिवाइज कराही। तो का बनावत हस तेहा? बेड बनावत हस। देखो संगवारी हो, मिर्ची चार मैन और वुमेन वाले डब्बा से ना यहाँ बेड बनावत हे। नीचे स्टोरेज रहेगा। स्टोरेज रही। तो चलो संगवारी हो, एमन ला मैं ह एकर मन के काम करन देथों, फिर आप मन से मिलथों शाम के। तो संगवारी हो, आज रात के खाना मोर घर बनत हे लौकी के सब्जी, देख सकत हो। और संगवारी हो, एमे मैं ह चावल चढ़ा दे हूँ, चावल के पानी। और यहाँ पास आटा भी लगा दे संगवारी हो, आटा सानते हूँ मैं, अभी रोटी बनाहूँ लइका मन बर। तो चलो फिर खाना बनाथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज रात के खाना मैं बनाए हूँ लौकी के सब्जी, जेमा मैं थोड़ा से आलू भी डाल दे हूँ, क्योंकि लौकी लेबे ना संगवारी हो तो दिखे में एकदम अच्छा रहिथे, लेकिन अंदर ओकर ना थोड़ा से सूखे टाइप के हो जा रहिथे, त आधा ल काट के फेंके हूँ संगवारी हो, और थोड़ा कम हो जाए इसी करके मैं दो ठो आलू भी डाल दे हूँ। त आलू और लौकी के सब्जी बनाए हूँ संगवारी हो आज खाना में, रात के खाना में। और लइका मन तो लौकी के सब्जी के संग म चावल नहीं खावन कहिथे, भात नहीं खान कहिथे संगवारी हो, तो ओकर मन बर मैं हा रोटी बनाए हूँ आज। त संगवारी हो देख सकत हो आज के खाना में ही यही बने हे, लौकी के सब्जी अउ रोटी बनाए हूँ अउ चावल बनाए हूँ। तो चलो फिर आज के ब्लॉग ला आप मन के साथ कंटिन्यू करथों संगवारी हो। तो चलो फिर मोर ब्लॉग ला आगे आप मन हा बने रहो। तो जे संगवारी मन मोर ब्लॉग ला देखथो संगवारी हो, ओकर मन के बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। तो ज़्यादा से ज़्यादा लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दीहू। तो चलो फिर आगे ब्लॉग आप मन के साथ कंटिन्यू करथों। तो संगवारी हो, हमन अभी इही मेर खाना खाथन, दिखाथों आप मन ला। ये देख सकत हो, पूरा ताम झाम पड़े हे मेरा। अब मैं खाता संगवारी हो गाजर के हलवा। खाना तो खा चुके हैं, रोटी खाए हूँ, ये देख सकत हो, बस गाजर के हलवा खाथन। इधर यम्मी यम्मी बने हे संगवारी हो। मोला ऑरेंज वाले गाजर के हलवा बहुत अच्छा लगथे। बेबी ल भी है ना बेबी? लाल वाले में ही भारी लगथे थोड़ा सा, और थोड़ा लाइट लगथे। लाल वाले का स्वाद एकदम बेकार लगता है। ये हर्षु हट ले, पैर हिला मत ना रे। ए हर्षु, ओती हो, पूरा हिला दिस संगवारी हो कैमरा ला। बेबी मेरे खाथे रोटी, लौकी सब्जी रोटी। हम लोग आपको ललचा रहे हैं। संगवारी को ललचा ललचा खा रहे हैं। कुछ नहीं है। वो इसमें हो जाते कई बार ना। तो चलो संगवारी हो, हमन खाथन गाजर के हलवा, अब बेबी खाथे रोटी। फिनिश करथन हमन ह, फिर आप मन से मिलबो ब्लॉग के एंड करे बर, है ना? मैं रोटी खाने के बाद गाजर का हलवा खाती हूँ। तो चलो संगवारी हो, हमन अपन ब्लॉग के एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक मया दुलार बना के रखो। बाय बाय। बाय बाय संगवारी हो, स्वस्थ रहो, मस्त रहो, काम में व्यस्त रहो, मालिक की कृपा सब पर बने रहे। बेबी जैसे व्यस्त रहो संगवारी हो, देखो किसी से कोई मतलब नहीं होना। अरे मैंने इसमें बिजी रखेगा, बेबी व्यस्त, सुन ना। व्यस्त बेबी व्यस्त। पुश करे ना, पुश कर। तो देखो संगवारी हो, इशिता हा अपन डॉल के लिए कपड़ा सिलत हे, ते में अतका व्यस्त हे। डॉल के लिए कपड़ा नहीं सिलत हे ना। का सिलत हे? कुछ बना। का? डस्टर। अरे डस्टर ना, देखो संगवारी, नया हैंकिल काट के। इसने स्टूडेंट होना चाहिए, है नहीं? नया हैंकिल काट के और डस्टर बनावत।